ॐ महाप्राणदीपं शिवं शिवं महोकाररूपं शिवं शिवं महासूर्यचन्द्रादिनेत्रं पवित्रं महागाढतिमिरान्तकं सौरगात्रं महाकान्तिबीजं महदिव्यतेजं भवनी समेतं भज मञ्जुनाथं। ॐ नमः शिंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च भवहराय च महाप्राणदीपं शिवं शिवं भजे मञ्जुनाथं शिवं शिवं। ॐ अद्वैतभास्करं अर्धनादीश्वरं हृदयङ्गमो चतुरुदधिसङ्गमो पंचभूतात्मकं चक्षुनाशकं सप्तस्वरेश्वरं अष्टसिद्धीश्वरं नवरसमनोहरं दशदिशाशु विमलं एकादशोज्ज्वलं एकनादेश्वरं प्रस्तुतिवशङ्करं प्रणतजनकिङ्करं दुर्जनभयङ्करं सज्जनशुभङ्करम्।